जब भी हमनी के कवनो ऐसन चीज खानी जवना में बैक्टीरिया, वायरस, फंगस भा परजीवी जैसन छोट कीटाणु होखे त हमनी के उल्टी होखे लागेला भा दस्त होखे लागेला। आए स्थिति के फूड पॉइजनिंग कहल जाला। ई कीटाणु हमनी के खाना के खराब कर देवेला अवुरी ओकरा के जहरीला बना देवेला। फूड पॉइजनिंग के लक्षण निम्नलिखित बा। बार बार दस्त होखे लागेला, उल्टी हो रहल बा, पेट में दर्द आ ऐंठन होखे, बोखार, सिर दर्द, बहुत कमजोर महसूस होखल। फूड पॉइजनिंग के का कारण बा। बासी खाना खाद बानी, खाद्य पदार्थ ठीक से ना धोवल, खाना साफ सुथरा जगह पर ना बनावल, खाना ठीक से ना पकावल, खाना सही तापमान पर ना राखल, खाना के सही समय पर फ्रिज में ना राखल। फूड पॉइजनिंग बहुत आम समस्या है, लेकिन तनिका सावधानी बरतला से एकरा से बचावल जा सकता। ऐसे हमेशा साफ सुथरा अवुरी ताजा तैयार खाना खाई। खाना खाए से पहले हाथ अवुरी खाए के सामान के बढ़िया से धो ली। अगर कबो उल्टी अवुरी दस्त के संगे संगे तेज बोखार होखे त तुरंत डॉक्टर से सलाह लीही। हमनी के अगला वीडियो देखी कि फूड पॉइजनिंग केकरा खातिर खतरनाक हो सकेला। अगर वीडियो अच्छा लागल त सब्सक्राइब जरूर करी।